ओम ऐं ह्रीं श्रीं महातिशय सौंदर्य लावण्याय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शशांक शेखर प्राणवल्लभाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सदा पंचदशैत्मैक स्वरूपाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं वज्रमाणिक्य कनक किरीटाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कस्तूरी तिलकोल्लासनिलयाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं हस्तरेखांकितलसमस्तकाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं विकजाम्बरदललोचनाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शरच्छाम्बे पुष्पावनासिकाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं लसत्काञ्चनताटङ्कयुगलाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं मणिदर्पणसङ्कासकपोलाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ताम्बूलपूर्गस्मेरवदनाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सुभक्वदारिणी बीजनदनाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कंपभोगसमच्छाय कण्डनाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं स्थूलान्तवरोदारसुहाराय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं गिरीशबद्धमाङ्गल्यमङ्गलाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं पद्मपाशाङ्कुशलसत्कराब्जाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं पद्मकैरवमन्दारसुमालिन्यै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सुवर्णकुम्भयुग्माम्बुसुकुजाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं रमणीयचतुर्बाहुसंयुक्ताय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कनकाङ्गदकेयूरभूषिताय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं बृहत्सवर्णसौन्दर्यवसनाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं बृहन्नितम्बविरसद्घनाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सौभाग्यजातशृङ्गारमध्यमाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं दिव्यभूषणसन्दोहरञ्जिताय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं पारिजातगुणाधिक्यपदाब्जाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सुपद्मरागसङ्कासचरणाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कामकोटिमहापद्मपीठस्थाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीकण्ठनेत्रकुमुदचन्द्रिकाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सचामरकमावाणि बीजिताय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं भक्तरक्षणदाक्षण्यकटाक्षाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं भूतेशलिङ्गदोद्भूतफलकाङ्गे नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं अनाङ्गजनकापाङ्गवीक्षणाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मोपेन्द्रशिरोरत्नरञ्जिताय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सचीमुख्यामरावधूसेविताय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं नीराकल्पितब्रह्माण्डमण्डलाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं अमृतारुमहाशक्तिसंवृताय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं एकातपत्रसाम्राज्यदायिकाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सनकादिसमाराध्यपादुकाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं देवर्षिभिस्तूयमानवैभवाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कलशोद्भवदुर्वासपूजिताय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं मत्तेपवक्तशब्दक्तवत्सलाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं चक्रराजमहायन्त्रमध्यवर्त्यै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं चिदग्निकुण्डसम्भूतसुदेहाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शशाङ्ककण्डसंयुक्तकपुटाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं मत्तहंसवधूमण्डगमनाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं वन्दारुजनसन्दोहवन्दिताय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं अन्तर्मुखजनानन्दफलदाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं पतिव्रताङ्गनाभीष्टफलदाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं अव्याजकरुणापूरपूरिताय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं नितान्तसच्चिदानन्दसंयुक्ताय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सहस्रसूर्यसंयुक्तप्रकाशाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं रक्तचिन्तामणिगृहामध्यस्थाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं हानिवृद्धगुणाधिक्यरहिताय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महापद्मादगे मध्यनिवासाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं जाग्रत्स्वप्नसुषुप्तीनां साक्षिभूत्यै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं
महापापौघ पापानां विनाशिन्यै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दुष्टभीति महाभीति भञ्जनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं समस्तदेवतनुज प्रेरिकायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं समस्तहृदयाङ्गोजनिलयायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनाहतमहापद्ममन्दिरायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सहस्रारसरोजातवासितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पुनरावृत्तिरहितपुरस्तायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाणी गायत्री सावित्री संवृतायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रमाभूमिसुताराध्यपदाब्जायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लोकामुद्रार्चितश्रीमच्चरणायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सहस्रसौन्दर्यशरीरायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भावनामात्रसन्तुष्टहृदयायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सत्यसम्पूर्णविज्ञानसिद्धिदायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीलोचनकृतोल्लासफलदायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीसुताप्तिमणिद्वीपवर्धकायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दक्षाध्वरनिर्भेदसाधनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीनाथसोदरीभूतशोभितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चन्द्रशेखरभक्ताप्तिभञ्जनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वोपाधिविनिर्मुक्तचैतन्यायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नामपारायणाभीष्टफलदायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सृष्टिस्थितिरोधानसङ्कल्पायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीषोडशाक्षरी मन्त्रमध्यगायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनाद्यान्तस्वयंभूतदिव्यमूर्त्यै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भक्तहंसप्रियमुख्यवियोगायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मातृमण्डलसंयुक्तललितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भण्डदैत्यमहासत्त्वनाशनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्रूरबन्धसरच्छेदनिपुणायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं धात्राच्युतस्याधीशसुखदायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चण्डमुण्डनिशुम्भादिखण्डनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रक्ताक्षरक्तदिक्पादिशिक्षणायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महिषासुरदुर्वीर्यनिग्रहायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अप्रकेशमहोत्साहकारणायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महीषयुक्तरणतत्परायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं निजभद्रमुकाम्बोधिचिन्तनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वृषापदजविज्ञानभावनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जन्ममुच्युरारोगभञ्जनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विदेयमुक्तविज्ञानसिद्धिदायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामक्रोधादिषड्वर्गनाशनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं राजराजार्चितफलसरोजायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्ववेदान्तसंसिद्धसुतत्वायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीवीरभक्तविज्ञानविधानायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अशेषदुष्टदुर्जसोदनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं साक्षात् श्रीदक्षिणामूर्तिमनोज्ञायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हयवेदाग्रसम्पूजमहिमायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दक्षप्रजापतियुक्तावेशाध्यायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुभवाणेक्षुकोदण्डमण्डितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्ययौवनमाङ्गल्यमङ्गलायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महादेवसमायुक्तशरीरायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महादेवतौसख्यमहादेव्यै नमो नमः। इति श्रीललितापरमेश्वरी देवता अष्टोत्तरशतनामावली पुष्पपूजां सहित